अर्ची के डन में आए दसबंदी के ब्याह तू का के मौती मरा के छपदा बिंदात कने अर्ची के जाला ये आया चे दसबंदी ओदा अर्ची के उस्ताद आया तवार बेकने के ब्याह तू का मौती मरा के छप बिंदात कने मां गुड्डी गुश्तान के वाजा औरंगजेब बंगिश कनगा आइया पद नू मैकरा देमतरामा नाम के हस्ते चेयरमैन जीएसएन माज वाजा अब्दुल खालिक जुनैजुन। अब मैं दावत किताब दूंगा अब्दुल खालिक जुनैजुन से कि वो आएँ और अपना खैरत का इज़हार करें। दोस्तों साथियों जीएसएन यार अज आहे यूसुफ मस्ती खान जे शान में ये महफ़िल मुझे ख्याल में उनके ही घणो मौक़ो ॾिजे त ॻाल्हाइजे। उन जी तबियत बि सही कोन्हे का मुख़्तसर ॻाल्हि मां कोशिशि कंदुसि। मूंखे मां सोचा पियो त यूसुफ मस्ती खान सां मुंहिंजो जेतिरो वास्तो आहे पुराणो उतां खां ॻाल्हि शुरू कयां या ताज़ा तरीन जेका सूरत हाल आहे उन खां ॻाल्हि कयां। छाकाणि त जीअं दोस्त चई वियो त 78 खां हुनजो हुन सां वास्तो आहे, मुंहिंजो बि 88 खां वास्तो आहे, ईअं ॿियनि दोस्तनि जो बि आहे। ऐं घणा माण्हू नरगो कराची सिंध बलोचिस्तान पाकिस्तान में यूसुफ खे सुञाणंदा, पर ताज़ा तरीन ॻाल्हि जेकॾहिं न कबी त मज़ो न थींदो। उहा जेका यूसुफ मस्ती खान तक़रीर कई इस्लामाबाद जे जेका वकीलनि जी कॉन्फ्रेंस हुई, उन यूसुफ मस्ती खान खे सॼे मुल्क ताईं पुॼाए छॾियो। जेके माण्हू अॻे न बि सुञाणनि पिया उहे बि उनखे हाणे सुञाणण लॻा आहिनि। ऐं उते जेका हुन तक़रीर कई उन खां पोइ बाक़ी सॼी महफ़िल जा माण्हू जेके आहे उहे मजबूर हुया त यूसुफ मस्ती खान जे ॻाल्हि जी सपोर्ट कनि। छो त अॼुकल्ह ॻाल्हि जीअं थींदी आहे त डायरेक्ट फ़ौज जो नालो वठी कोई न ॻाल्हाईंदो आहे। ताक़तवर इदारा रियासती इदारा हिन माण्हू उथंदे सिधो थो नाला वठी ॻाल्हायो, लिहाज़ा ॿियनि माण्हुनि खे बि उहा ॻाल्हि करणी पई। त ताज़ी सुञाणप यूसुफ जी पाकिस्तान सॼे में ई आहे। इहा ॻाल्हि माना जमहूरियत जे लाइ जदोजहद त हिन मुल्क में जेके तज़ाद आहिनि, जमहूरियत जो तबक़ाती तज़ाद, क़ौमी तज़ाद, उन्हनि सभिनी में यूसुफ मस्ती खान अॻियनि सफ़रनि में असांखे नज़र अचे थो। ऐं न चयो हनीफ दिल मुराद त बाबा असां हुनखे चवंदा आहियूं त क़ौमी जदोजहद करे, पर हू चवंदो आहे त नज़रियाती जदोजहद कजे ऐं तबक़ाती जदोजहद थींदी त इहा ॻाल्हि बि सही आहे, पर इहा मुकमल ॻाल्हि न आहे। यानी यूसुफ मस्ती खान जो किरदारु अहिड़ो आहे, जेकॾहिं तबक़ाती जदोजहद हले थी पई उते यूसुफ खे ॾिसबो त माण्हू चवंदा त हीअ त आहे तबक़ाती जदोजहद करण वारो माण्हू, पर जेकॾहिं क़ौमुनि जे हक़नि जी जदोजहद थिए थी त उते यूसुफ जे किरदार खे माण्हू जेके ॾिसंदा त उहे चवंदा त हीअ त आहे ई वॾो नेशनलिस्ट। त ईअं न आहे, हू ॿई जेके वॾा तज़ाद आहिनि या जेको जमहूरियत जो आहे MRD जी जदोजहद में। ऐं यूसुफ ख़बर हूंदी त PNP जंहिंमें ही हुया उहा पहिरीं MRD में शामिल न थी। छाकाणि त PNP जो उन्हनि खे चवणु हुयो त जेसितोणी क़ौमुनि जे हक़नि जी ॻाल्हि न आहे जमहूरियत में, उहा जमहूरियत न आहे। पोइ जॾहिं उहो सुवालु मञियो वियो त बाद में PNP बाद में शामिल थी हुनजे में। ऐं जीअं मूं चयो त जमहूरी तबक़ाती क़ौमी जदोजहद सभिनी खे यूसुफ निभाए थो, त वरी जेकॾहिं क़ौमी जदोजहद ॾिसिजे त उहो हिकु ई वक़्तु बलोचिस्तान जो क़ौमी जदोजहद सां बि निभाईंदो रहियो आहे, सिंध जो क़ौमी जदोजहद सां बि निभाईंदो रहियो आहे। हू चए थो बाबा मुंहिंजा
अबा ॾाढा बलोचिस्तान सां वास्तो रखनि पिया, मूं ते फ़र्ज़ु थो थिए त बलोचिस्तान ऐं क़ौमी जदोजहद में किरदारु अदा कयां। हू चए थो त मां हाणे सिंध में रहां थो, मूं ते फ़र्ज़ु थिए थो त मां सिंध जे क़ौमी हक़नि जी जदोजहद में हिसो अदा कयां, ऐं ॿई हू निभाए थो पियो। इहा ॻाल्हि हर कंहिं माण्हूअ जे वस में न आहे। मूं वास्तो असांजो 1988 में थियो, जॾहिं सिंध क़ौमी इतिहाद ठहियो। उन में PNP बि शामिल हुई, ऐं सिंध क़ौमी इतिहाद जे कराची जे जेको चैप्टर हो उन जो सदर थियो उस्मान बलोच, जंहिंजो वास्तो PNP सां हो, ऐं सेक्रेटरी जो हाशिम खोसो जेको GS महाज़ जो हो। अॻे परे खां यूसुफ मस्ती खान खे उस्मान खे असां सुञाणंदा हुआसीं, पर 88 खां पोइ असांजो वास्तो अहिड़ो थियो आहे त असां पार्टियुनि कहिड़ियुनि में बि हुजूं, पर लॻंदो ईअं आहे त असां ॼण त हिकु पार्टीअ में आहियूं। यूसुफ मस्ती खान उस्मान बलूच जी इहा महिरबानी आहे त हू ईअं ई सियासी मसइलनि ते मूं सां हाशिम खोसे या ॿियनि GS महाज़ दोस्तनि सां ॻाल्हाईंदा आहिनि, जीअं पंहिंजे पार्टीअ जे दोस्तनि सां खुली ॻाल्हाईंदा हुजनि। असां बि जेके असांजा जमायती ताईं मसइला बि हूंदा आहिनि, उन ते बि यूसुफ ऐं उस्मान बलूच सां मशवरो कंदा आहियूं। ईअं असांजो वास्तो आहे। ऐं जीअं मूं चयो त सिंध क़ौमी इतिहाद ठहियो त उन सां फ़ौरन मसइलो हिते लिसानी झगड़ा थिया। इन ते मां नथो वञा त उहे क़ौमी इतिहाद ठहण जे करे ई झेड़ा थिया हा या कीअं थिया, टाइम न आहे, पर माना हिकिड़ो चैलेंज मिलियो ठहण सां, यानी असांजे गॾिजण सां हिकिड़ो वॾो चैलेंज मिलियो। ऐं उहे झेड़ा तव्हांखे ख़बर आहे कराचीअ में हुआ, ऐं कराचीअ में यूसुफ उस्मान मूं हाशिम खोसे असां गॾिजी उन्हनि झेड़नि खे मुंहुं ॾिनो। जिन माण्हुनि झेड़ा कराया ऐं जेके नेशनलिज़म खे नस्ल परस्तीअ जी शिकिल में बणाईंदा हुआ ऐं पाण खे वॾा तुरम खान बंदूकूं खणी फ़ोटा छपराईंदा हुआ, उहे ॿाहिरां अची मैमार में जेके कैंपूं लॻल हुयूं बेघर थियल माण्हुनि जूं, उते तकरीरूं करे हैदराबाद मोटी वेंदा हुआ। हिते लियारीअ में 8 चौक ते कैंप असां लॻाईसीं। त उन्हनि अहिड़नि चैलेंजनि खे उन खां पोइ असां गॾु हलंदा आया आहियूं। ऐं हाणे जेका सूरत हाल आहे, मां मुख़्तसर में अचां त सिंध इंडिजिनियस राइट्स अलायंस जो ज़िक्र थियो, गुलसन करे वियो, ॿिया बि दोस्त करे, पालारी साहब करे वियो, उन में असां गॾु आहियूं। यूसुफ मस्ती असां गॾु आहियूं, ऐं यूसुफ असांजी अॻुवाणी करे थो। ऐं इहे ॻाल्हियूं जेके उन्हनि चयूं, मां बि उन्हनि जो गवाह आहियां त माण्हुनि जा नाला वठी, न रुगो वॾेरनि ते नाला वठी हू चवंदो आहे, पर जेके क़ौम परस्तीअ जे नाले में प्लाटनि ते कब्ज़ा कंदा आहिनि, उन्हनि खे बि उन्हनि जे मुंहं ते नाला वठी चवंदो आहे। त असां उन में बि गॾु आहियूं। सिंध जे हक़नि जे लाइ सियासी जमायतुनि जो इतिहाद आहे, ही फ़र्दनि जो इतिहाद आहे। सियासी जमायतुनि जो इतिहाद आहे सिंध प्रोग्रेसिव कमेटी, जेको 9 सालनि खां कमु करे थो पियो। ऐं मां सम्झां थो जेतिरी मुंहिंजी ॼाण आहे त पाकिस्तान जी तारीख़ में को बि इतिहाद 9 साल न हलियो आहे। सिंध प्रोग्रेसिव कमेटी, उन में बि यूसुफ मस्ती खान ऐं उस्मान बलोच सां असां गॾु आहियूं। ऐं वरी सिंध में जेके लिसानी तफ़रीक़ा आहिनि, उन्हनि खे पार करे ऐं रोशन ख़्याल तरक़ी पसंदि माण्हुनि जो हिकिड़ो इतिहाद आहे सेफ सिंध कमेटी, जंहिंमें सभई ॿोलियूं ॻाल्हाईंदड़ माण्हू शामिल आहिनि। उन में बि यूसुफ मस्ती खान में असां गॾु आहियूं। त जेकॾहिं मुख़्तसर में मां ईअं चवां त यूसुफ मस्ती खान जो नालो ऐं जिदोजहद जो नालो हममाना बणिजी विया आहिनि। हुनखे असां हर क़िस्म जी जेका बि नाइंसाफ़ी हिन मुल्क में थिए थी, उन जे ख़िलाफ़ु जेका जिदोजहद आहे, उते यूसुफ मस्ती खान मौजूदु आहे। ऐं सिहत ख़राबु हुअण जे बावजूदि, अॼु त कुझु बहितर आहे, कुझु अर्सो अॻु में हुनजी तबियत इलाही ख़राबु हुई, उन जे बावजूदि जॾहिं हिते हिनखे मींहं खे ऐं इन्हनि मसइलनि खे बहानो बणाए कराचीअ खे सिंध खां कटण जी ॻाल्हि कई वई, त उन ते जॾहिं सिंध प्रोग्रेसिव कमेटीअ मुज़ाहिरो कयो त यूसुफ मस्ती खान इंतिहाई बीमारीअ जी हालत में उते पहुची वियो। ऐं उन ॾींहुं हुन जहिड़ी हालत हुई, कुझु दोस्त जेके हुनखे 20 सालनि खां सुञाणनि, उहे पुछनि पिया त यार इहो केरु आहे,
हुनजे सिहत जी सूरत हाल अड़ी पर तॾहिं बि उते आयो ऐं हीउ उते ईंदो आहे हीउ उहो लीडर आहे जेको इहो बि न सोचींदो आहे त बाबा हितड़े अवाम केतिरो आहे मुंहिंजे पार्टीअ जा कारकुन केतिरा आहिनि जीअं आमतौरु लीडर चवंदा आहिनि अॻ में अवाम पहुचे पोइ कारकुननि जी का टीम पहुचे पोइ लीडर पहुचे इहो ख़्यालु न कंदो आहे त कारकुन आहिनि या न आहिनि यूसुफ मस्ती खान मौजूदु हूंदो आहे इहो हिकिड़ो मिसाली किरदारु आहे लीडर जो जंहिंसां दोस्ती हुजणु जंहिंसां सियासी इतिहाद हुजणु असां पंहिंजे लाइ फ़ख़ुरु सम्झूं था ऐं आख़िरी ॻाल्हि मां इहो चवंदो यूसुफ जी तारीफ़ असां सभु कयूं था पर उनखे ख़राज पेश करण जी ॻाल्हि तॾहिं थींदी त यूसुफ जिन कमनि जे लाइ जिदोजहद थो करे उहा जिदोजहद असां बि कयूं न त पोइ रुॻो ईअं ख़बरूं थींदियूं महिरबानी बाज़ मिन्नत वार रशद वाजा अब्दुल खालिक जुनेद जो मां सदर इंडिजीनियस राइट अलायंस कराची सरोक वाजा उस्मान बलूच दस्तबंदी कना के बैद तलवसरा गावती गुस्तान के मर्दार संगत मर्चिगी ई मुच्ची यूसुफ मस्ती खान है सिलसिले और मंग ए गोश्त करना कि सिद्दीक गोठे आके सियासी संगता हमाया एदा मर्चिगी मुच्ची के खुदा ए यूसुफ मस्ती खान जिंदगी ए नोखे रस्में और वायदे की हमें रस्म शुरू भी वायदे के माँ वती हाल आयाला वती गप्पा जिंदगी बन संगताने देमा ए बकने ताकि आया भी एहसास भी दी पीवी कि मर्दम मनी हमा एहसासाता मनी हमा गैरत गप्पा समझ गया आदिगी पार्टी भी हमा पार्टियाँ बेबा के वती हमा उसूला यलबिदियाँ और बुरुआ ताकि यूसुफ मस्ती खान ने गप संगता को के आया गो के फलानी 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 ये दुरा रवा महमूदा रही हमूदा में यूसुफ मस्ती खान हर वादी हर वक्त यूसुफ मस्ती खान हमा मखलूक के गुमाएँ कि आ गुशनगे आ गरीबें आ कप्तगे ने भले यूसुफ मस्ती खाना वती पूरा जद्दोजहद तहा हमा वदी के तालिब इल्मिया और अंगा तक यूसुफ मस्ती खाना ये गुस्ता कि मैं वती कौमा वती हमा गरीबें तब कया इशिया माँ यल नदियाँ इशिया जी माँ बेगैर थी रखना दोस्तों यूसुफ मस्ती खान हमारा दोस्त है मैं आज आपको एक ऐसी बात बताता हूँ कि जो आपको सबको पता होगा लेकिन जिनको पता नहीं है मेरा फ़र्ज़ है उस तक पहुँचाऊँ 1970 वाली जद्दोजहद में जब अय्यूब खान अपने उरूज पे जो था वो जलील होकर निकल रहा था और यहिया खान के बाद एक नई तब्दीली आई और वो सियासी जद्दोजहद थी उस ज़माने की बात यह है कि यूसुफ मस्ती खान को जिस तरह मैंने देखा वो ये कि गैरतमंद और बाउसूल वालदेन की रवायत को उसने बरकरार रखा। वो क्या है कि भुट्टो साहब ने ख्वाजा अकबर मस्ती खान को बुलाया और उसको कहा कि ये आरसीडी हाईवे जो है इसको आप बनाएं, बिल्कुल कोई परवाह नहीं करें, कुछ भी होगा आपको पैसा मिलता रहेगा और आप ये रोड बनाएं। ख्वाजा अकबर मस्ती खान जो सियासी नहीं था, यूसुफ की तरह न पार्टी में था न किसमें, और वो तो बिल्कुल अपर क्लास का आदमी था। मैंने जाके देखा था बर्मा में कि वो किस तरह रहता था, उनके बागात क्या थे वो मैंने देखे थे। और वो अकबर मस्ती खान ने
بھٹو صاحب کو کہا کہ صاحب آپ جو بولتے ہیں کہ یہ بلوچوں کے لیے ٹھیک ہوگا، یہ بلوچوں کے لیے ایک بہت بڑی تبدیلی آئے گی، خوشحال ہوں گے، یہ روڈ بنے تو آپ اس روڈ کو بناؤ، میرے سمجھ میں یہ بات آتی ہے۔ بھٹو صاحب میں یہ سمجھتا ہوں کہ آپ سے ہاں کر لوں یہ صحیح نہیں ہوگا۔ میں بزنجو صاحب سے اور عطا اللہ مینگل سے جو سیاسی لوگ ہیں پہلے ان سے پوچھوں گا، وہ اگر ہاں کریں گے تو پھر تو میں کر سکتا ہوں۔ اگر اس نے بولا اگر وہ بولے نہیں تو اس نے بولا اگر بولیں گے نہیں تو ہم کو یہ پیسہ نہیں چاہیے۔ اور اس کے بعد اخبار میں خبر آئی کہ واجہ اکبر مستی خان جو اتنے بڑا جس کا نام تھا مستی خان، اکبر مستی خان کا نام جو برما والے تھے، وہ اکبر مستی خان بالکل تھانے میں ایک رات تک تو رہا تھا، دو رات رہا یا نہیں تھانے میں رہا تھا۔ اب میں یہ کہتا ہوں کہ صدیق گوٹھ کے، ملیر کے، گھڈاب کے، لیاری کے اور تمام ہمارے علاقے کے بلوچ اور سندھیوں کو یہ سمجھنا چاہیے کہ کتنے معاہدے ہوئے اپنے آپس میں پارٹیوں کے، لیکن جس میں عوام کا فائدہ نہیں ہوا، وہ پارٹی بالکل ایسے ہی تو زندہ ہے لیکن عوام کے دلوں میں نہیں ہے۔ یوسف مستی خان پارٹی جو بھی ہے لیکن چونکہ عوام کی بات کرتا ہے تو عوام کے دل میں ہے، عوام کے ذہن میں ہے۔ یہ ہوتی ہے کہ عوام سے کٹنا نہیں چاہیے، اور ہم کو کبھی بھی شرمندگی نہیں ہوتی کہ ہمارے پاس آدمی زیادہ ہیں یا نہیں ہے۔ ہم کہتے ہیں کہ جتنے آدمی ہیں وہ ان کا ضمیر زندہ ہے، اگر جس کا ضمیر زندہ ہے اور وہ حق کی بات سمجھتے ہیں، مفاد پہ سودا نہیں کرتے، اپنی ذات کو نہیں دیکھتے ہیں، تو اس لیے وہ آدمی زندہ ہیں اور وہی قوم چلاتے ہیں، وہی اپنی قوم کو سرخرو کرتے ہیں۔ آج ہم ادھر آپ سے بات کر رہے ہیں تو میرے دوستوں نے سب کہا، میں آج پھر بات کرتا ہوں، ایک بات اور بتاتا ہوں۔ یوسف مستی خان اور ہم لوگ کا فیصلہ ہوا کہ کس طرح ہم بحریہ ٹاؤن کے خلاف لوگوں میں جائیں، عوام میں جائیں، اور ہمارے پاس سب رپورٹ تھی کہ لوگوں نے اپنی زمین بیچی ہے، اور یہ رپورٹ بھی ہے کہ جس نے بیچی ہے اس کو احساس ہوا ہے کہ ہم کو پیسہ اتنا نہیں ملا ہے تو اور زیادہ جد و جہد کریں اپنے مفاد کے لیے۔ تو ہم لوگ نے فیصلہ کیا، یوسف نے کہا کہ چلتے ہیں کوئی ایک ایسا طریقہ بنانا کہ گوٹھ میں جب ہی چلے جا کے یہ بحریہ ٹاؤن کا جو علاقہ ہے اس کے اوپر ہم نے بہت کام کیا، ابھی اس کی بات نہیں کرتا ہوں، لیکن بولا کہ جب جائیں ادھر تو کسی نہ کسی طریقے سے تم کو یہ تجربہ ہے، پٹھان کالونی، فرنٹیئر کالونی میں مزدوروں کی جد و جہد کا، اگر مزدور نہیں ہوتے تھے تو تم وہ کس طرح وہ چلاتے تھے۔ تو اس نے کہا کہ تم کو یہ کہتا ہوں کہ ہم لوگ کو جانا ہے اور ادھر کچھ حرکت ہونا چاہیے۔ میں نے یوسف کو نہیں بتایا، کچھ وہ کھٹ مٹے بولتے ہیں، ریوڑی بولتے ہیں، کچھ ہم نے یہ لیا، کچھ دو چار تھوڑے پیسے جیب میں رکھے، اور یقین کرو کہ جب ہم ادھر گئے تو گوٹھ کے آدمی نکل نہیں رہے تھے، گوٹھ کے آدمی نہیں تھے، اور دور سے عورتیں ایسا دیکھ کے واپس چلی جاتی تھی، اور ہم کو بچے دیکھنے آئے، جیسا بچے دیکھنے آئے تو ہم نے ریوڑی دینا شروع کیا، بچوں کو ریوڑی دینا شروع کیا، کچھ کو ایک وہ جو یہ 500 روپیہ ہوتا ہے، 2 روپیہ ہوتا ہے، وہ ہم نے دیا۔ ایمان سے بچے ہم لوگ کے پاس آنے لگے، تو اس کے بعد دوسرے تیسرے دفعہ ہم جب گئے تو لوگوں نے غیرت کیا اور اس کے بعد نکلے۔ جد و جہد کا ایک طریقہ ہونا چاہیے۔
اپنے آپ کو زندہ رکھو، اپنے ضمیر کو زندہ رکھو اور اپنی قوم کو زندہ رکھو۔ یہ اگر آپ کریں گے، آج ہم ادھر آئے ہیں، ہمارے پاس ادھر بچے بیٹھے ہیں، ہمارے پاس بہت ذہین دوست بیٹھے ہیں، لیکن زندہ لوگ بیٹھے ہیں۔ یہ زندہ لوگ ہمارا سرمایہ ہیں، ذاتی سرمایہ نہیں ہے، یہ قومی سرمایہ ہے۔ بہت سے دوستوں نے بات کی کہ سندھ اور بلوچستان میں کیا ہوا۔ میں کہتا ہوں کہ جو شخص اپنے آپ کو اپنی قوم کے ساتھ نہیں رکھے گا، وہ اور جو شخص مظلوم کے ساتھ اپنے آپ کو نہیں رکھے گا، وہ خود بھی مرے گا اور اس کا ضمیر اس کو ہمیشہ ملامت کرے گا۔ ہمارے لیے ذہن میں میر غوث بخش بزنجو نے جو بات ڈالی ہے وہ یہ کہ آپ لوگوں کو جد و جہد کرنا ہے 1940 کے ریزولوشن پہ۔ 1940 کے ریزولوشن پہ سندھی، بلوچ، پختون، پنجابی جو بھی ادھر ہیں وہ اپنا حق مانگے، آئین کے تحت جو تمہارا حق ہے وہ مانگو، اور لوگوں کو بتاؤ کہ یہ حق اگر تم نے نہیں دیا تو مشرقی پاکستان بنگلہ دیش ہو گیا۔ یہ لوگوں کو بتاؤ۔ ہمارا فرض یہ ہے کہ آپ کو یہ بتائیں کہ یہ بڑے اسٹارز والے، بڑے ذہن والے جو لکھاری ہیں، ادیب ہیں، شاعر ہیں، جو ریاست کی بات کرتے ہیں، ہم اس سے ہٹ کے ان لوگوں کی بات کرتے ہیں جس کو حق نہیں مل رہا ہے۔ آج آپ کے پاس ہم آ کے بہت خوش ہوئے۔ اکبر ولی مجھ کو یاد نہیں ہے کہ وہ بچی نے جو ادھر آیا اس کا نام کیا ہے، عارفہ۔ ہم اوپر جب گئے تو پہلی مرتبہ میں نے یہ دیکھا، ایز بلوچ میں بہت خوش ہوا ہوں بھائی، ایمانداری کی بات ہے، لا الہ الا اللہ محمد رسول اللہ۔ میں اس وقت بہت خوش ہوا ہوں کہ جب ہم اوپر گئے تو بچیاں پڑھ رہی ہیں اور تھیسس پہ اس وہ کام کر رہی ہیں، لنگوسٹک تھیسس۔ بھائی یہ قوم کو جس کو آپ کہتے ہیں کہ یہ ختم قوم ہے، ادھر کراچی میں صدیق گوٹھ میں لائبریری میں لڑکیاں لڑکوں کے ساتھ بیٹھ کے پڑھ رہی ہیں، اس کو سلام ہے بھائی، اس انتظام کو سلام ہے، یہ طریقہ کار کو سلام ہے۔ آج کا ایجنڈا بھائی ہمارا یہی ہے کہ ادھر انڈیجنس موومنٹس کا ذکر ہوا ہے۔ میں کہتا ہوں کہ آپ سن لو غور سے، ہماری گزارش غور سے سنو۔ جس طرح بحریہ ٹاؤن ادھر کراچی میں بن رہا ہے، ابھی آہستہ آہستہ پتہ چلنے لگا کہ یہ پورا تھانہ گولا خان تک جائے گا۔ نمبر 1 یہ حیدرآباد جائے گا، نمبر 2 یہ نواب شاہ جائے گا، نمبر 3 یہ ایسا ہوگا کہ کراچی کے لوگ یہ دیکھیں گے۔ آپ دیکھنا کہ ادھر جس طرح فلسطین میں یورپ کے یہودی آ کے لوگوں کا حق مار رہے ہیں، اس طرح یہ گبول، یہ چھٹے، یہ جو بھی قومیں ادھر ہیں، یہ سندھی، یہ بلوچ جتنے ادھر ہیں، یہ بالکل فلسطینوں کے طرح بالکل اپنے حق کے لیے لڑیں گے۔ اور آج ہمارا ایجنڈا یہ ہے کہ قومی جدوجہد، طبقاتی جدوجہد، اپنے وسائل کے لیے جدوجہد، ہم کو یہ جو بچے ہیں ہم لڑکے آئے ہیں، لیکن اگر ہم جدوجہد نہیں کریں گے تو یہ بچے یتیم ہوں گے اور بھکاری ہوں گے۔ آپ کو صرف میں یہ تقریر ختم کرنے سے پہلے ایک بات بتاتا ہوں کہ میں گاڑو گیا تھا، گھاروں کے بعد گاڑو آتا ہے، تو ادھر میں جب گیا گاڑو تو ہم نے اس سے کچھ آدمی سے پوچھا کہ یار وہ پیپل کا ادھر درخت تھا، ادھر وہ کدھر گیا؟ وہ ادھر بیٹھے تھے، تو اس نے بولا وہ پیپل کا درخت ختم، اس کے بعد باقی بھی جتنا سمندر ہے وہ زمین لے کے گیا، اور وہ آدمی ادھر سے نکلتے ہیں اور کھارو در میں نے سنا ہے آ کے وہ بیٹھتے ہیں اور لوگ بھیک مانگ رہے ہیں۔ پرسوں ترسوں کے تین دن کے اخبار پہلے آپ یہ دیکھیں کہ جو کراچی کا پیج آتا ہے اس میں 30 آدمی میں نے گنے ہیں
सोए हुए हैं मैदान में, फुटपाथ पे सोए हुए हैं। ये कराची के डान अखबार में आया है। तो लोगों को रोज़ी नहीं मिल रही है, लोग इधर मफलूकुल हाल हैं और उनके वसाइल ख़त्म हो रहे हैं और वो भीख मांग रहे हैं। हमको भिखारी कौम नहीं चाहिए, हमारा हक है कि हमारे वसाइल जो हैं वो हमारे लिए हों। हमारा एजेंडा ये है। मिन्नतवार इशत वजह उस्मान बलोचो ना वती मराकश अलासी ने मंचू के रवानी माँ यक शायर गुलकन नसीर मश नातकना वजह यूसुफ मस्ती कान नामा शायर हमेशा के ब्याहो मुरीद दीवानगी ब्याह के दीवाने करूँ मौलाना को मस्तानगी विवक्स मोबाइल पचपेगा नहीं। तो आनला इस्तो सुते माड़ी या मीरे चा करे मन आनला नदों माँ विवक्स में शहर मन याद है बोले मैं बिहार को था कम याद है भले चूके शिये मरी मोबाइल कम आएंगे पचवेगा नहीं। ये शहर वहाँ के पुष्टर असल ऐसा कि मतलब लाते सर मताबे सर मचंडे सर मचारे मर्दों के चतुर रीवड़ा वतारा यक्कर कुतकना सज्जे कुमरी ग्वाजित कना भले चावती अमा मादनी राया पद नकलजा ईवड़ी मर्दों के इंचो साला अमा यक्के नजरिया लेका सरा सफ़र करान बंद वाद गुजान भी नस्ल बदल बयान बंद भले वाजकार अमा जागे उस्तादगन तो अमा कारा कनगान माँ मन कम्मु के हैरानगी हो कम्मु की माँ जिक्कई अमावाद अभी कि माँ वादे यूसुफ मस्ती का ने बाग तक कम्मु के दूसरी जो पटवन कन गया था माँ जेड़ गया था कि मैं ची बिजीड़ा ची बेकना ची बोसा कि मन बाज वादे कि मतलब माँ जारची नहीं ना पता ओ नहीं मन के जारची नहीं रो मैं बायदे वाजे बारी का चीज़ें भिजाना घोड़ा मन लाते पटवन के शुरू को मैं दित के गौस बख्श भिजन जो अगेर दां के अकबर गुप्तिया दरा या के वाजा अतावल्ला महंगला दरा वाजे सज्जेना निगोमा अरुवड़े दीवान को था पता चेतो दिन तक के मैं सोता मैं चाह रहा कि गल्ला बीएसओ बगैर दांके मर्ची अवामी वर्कर पार्टी सरू किया दरा वाजे सज्जेना ने सरू की को था सरकमाशी को था ई वड़े मतलब किरदे वो पता मैं दूमी ने मैं चाह रहा कि ई वड़े मर्दों नप चेस्ट न को था नप ये माना है कि मच्छी के दौरा सियासत इवड़ा चारक भी कि कई चिंचकें बलाई माड़ी कई चिंचकें बलाई गाड़ी कहे कुजाम दाबा मल्ली और चिवड़ा निंदित तो पात के ये चीज़ न चाह रहा भले कस ये चीज़ नचारी के कुजाम आदा कहे कई गुण उछता तबिता कुजाम आदे कुजाम वादे लूट जीवितगा वो आ वादा मर्दुमा लूट चिवड़ा पेलो गुतगा ये हिसाब आगा माँ वाजा नामा बिगरा बड़ा मनी आला वाजा यकता हो जताएं एक सियासतदान सियासतदान थे वो मना ये सब मतलब सकबाज दोस्त भी माँ हम इसका बोलकर नसीर शायरा नादरकन गए था भले विवक्स मरी दस्ते छिया नज़ीर गए वो मश में वादाबाज जवाल नकना नू माँ तवर्जना वाजा अवामी वर्कर पार्टी सरकमाश इंडिजीनियस राइट अलायंस से बुनगीजकर वो लेफ्टिस्ट या के चप्पी दस्ते सर मताबी राजदोस्त राजदार और सियासत